Hi children, all of your vacation is nearing end. You might have gone to your native place and enjoyed with the grandparents and might have come back also. Can you spare some time and learn small slokas for your daily prayer so that your parents will be very happy? Can you do that? Let us start. Okay? First with Ganesha sloka. Okay? गजाननं भूतगणातिसेवितं कपित्तजम्बूफलसारभक्षितम् उमासुतं शोकविनाशकारणं नमामि विघ्नेश्वर पादपङ्कजम्. Next we can go for Guru Sloka. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णुः गुरुर्देवो महेश्वरः गुरुः साक्षात् परं ब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. Next for Shiva Sloka. वागर्ताविव सम्पृक्तौ वागर्तप्रतिपत्तये जगदपितरौ वन्दे पार्वती परमेश्वरौ. Next for Lord Mahavishnu. शान्ताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिहृद्यानगम्यं वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथम्.